नाज़रीन वाक़िया कंदासीं रोड़ी बरपासे में वक़्फ़े सां आवाज़ सां गॾु बरसात बैदि मौसम ख़ुशगवार थी वियो आहे। तफ़सील मालूम कयूं था सैफुल्ला बलूच टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे। सैफुल्ला बलूच, आगाह कजो रोड़ी बरपासे में मौसम जी छा सूरत हाल आहे? जी रोड़ी में अॼु सुबुह खां वक़्फ़े सां बरसात जारी आहे, जंहिं सबबि मौसम ख़ुशगवार थी वियो आहे। नंढड़ी हवा ऐं हल्की बरसात में शहर गर्मी जो शिदत खां महसूस कयो आहे। मौसमियात खाते मूजिबि ईंदड़ कुझु कलाकनि दौरान भी हल्के खां विचोरी दर्जे जी बरसात जो इम्कान ज़ाहिर कयो आहे। शहर जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि में ककर छांव आहिनि, नंढड़ी हवाऊं हली रहियूं आहिनि। बरसात सबबि कुझु हंधनि ते रोडनि ते पाणी बीह वियो आहे, जॾहिं त ट्रैफ़िक मुताबिक़ हली रहियो आहे। शहरी इंतजामिया पारां निकाली आज इंसान बेहतर बनाइण लाइ अमली कम खे अलर्ट रखियो वियो आहे। बिजली जी निज़ाम बाबति इतलाह आहे त कुझु इलाइक़नि में वक़्फ़े सां बिजली जी फरहमी मुतासिर थी आहे। बेहतर लाॻापियल इख़्तियार में चवणु आहे त फाल्ट खे जल्द दुरुस्त कयो वञे ऐं बिजली जी फरहमी बहाल कई वेंदी। शहरियुनि खे सलाह ॾिनी आहे त हू बरसात दौरान एहतियात कनि ऐं गैर ज़रूरी सफ़र खां पासो कनि। जी सैफुल्ला बलूच, महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ।